शिवानन्दलहरी श्लोकम् 64 वक्षस्थाडनमन्दहस्य कठिनाभस्मारसम्मर्दनम् भूभृद्भर्यडनं नमः सुरचिरकोटिरशङ्कर्षणम् कर्मेदं मृदुवस्य धावकवद वन्द्वस्य गौरीपदे मच्चेदो मणिपादुका विहरणं शम्भो सदाङ्गीकुरु वक्षस्थाडनशङ्कया विचलितो वैवस्वतो निर्जराः कोटिरोज्ज्वलरत्नदीपकलिका नीराञ्जनं कुर्वते दृष्ट्वा मुक्तिमधुस्तनोति निवृतास् लेशं भवानीपते यच्चेदस्तव पादपद्मभजनं तस्येक किं दुर्लभम् क्रीडातं सृजसि प्रभञ्जमखिलं क्रीडामृगास्ते जनाः यत्कर्माचरितं मया च भवतः प्रीत्यै भवत्येव तत् शम्भो स्वस्य कुतूहलस्य करणं मच्चेष्टितं निश्चितं तस्मान् मामकरक्षणं पशुपते कर्तव्यमेव त्वया बहुविधपरिदोषभाष्पपूर स्फुटपुलकाङ्गित चारुभोगभूमि चिरपदफलकाङ्क्षि सेव्यमाना परमसदाशिव भावना प्रपद्ये अमितमुदमृतं मुहूर्तुकन्ते विमलपवत्पदकोष्ठमावसन्ति सदय पशुपते सुपुण्यं भागा मम परिपालय भक्तिधेनुमेघा जडता पशुधा कलङ्गिता कुटिलसरद्वञ्जनास्ति मयि देव अस्ति यदि राजमौले भवताभरणस्य नास्मि किं पात्रम् अरगसि स्वतन्त्रबुद्ध्या वरिवशितुं सुलभप्रसन्नमूर्तिः अकनितबलदायकप्रभुर्मे जगति को कृति राजशेखरोऽस्ति आरूढभक्तिगुणकुञ्चितभावचाप युक्तैः शिवस्मरणभानगणैरमोकैः निर्जित्य किल्पिषरिभून् विजेय सुधीन्द्रैः शानन्तमावगतेषु स्थिरराजलक्ष्मी ज्ञानाञ्जनेन समवेक्षतमप्रदेशं भित्त्वा महाबलिभिः ईश्वरनाममन्त्रैः दिव्यासितं भुजगभूषणमुद्वहन्ति ये पादपद्ममिगते शिवते कृतार्थाः भूधारदा मुदवगत् यदपेक्षया श्री भूधार एव किमदः सुमते लपश्व केदारमागलितमुक्तिमकौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आचापाचक्लेशदुर्वासनाति वेदोद्युक्तैः दिव्यगन्धैरमन्तैः आचाचाडिकस्य पादारविन्दं चेदप्पेडिभाषिता मे धनोतु कल्याणिनं शरसचित्रगतिं च वेकं सर्वेङ्गिदङ्गमनकं ध्रुवलक्षणाद्यं शेदस्तुरङ्गमधिरुह्यचरस्मरारे नेदः समस्तजगतां वृषभाधिरूढ भक्तिर्महेशपदपुष्करमावसन्ति कादम्बिनीव गुरुते परितोषवर्षं शम्भूरितो भवति यस्य मनस्तडाकस्तज्जन्म शस्यमखिलं सबलं जनान्य
बुद्धिस्थिरा भवितुमीश्वरपादपद्म शक्तावधूभिरगिनीव सदा स्मरन्ति सद्भावना स्मरणदर्शनकीर्तनाति सम्मोहि देव शिवमन्त्रजपेन वन्दे सदुपचारविधिष्वनुबोधिता सविनयां सुकृतं सदुभासितां मम समुद्धर बुद्धिमिमा प्रभो परगुणेन नवोटमतुमिव।